लिहिना जनक पापा धोतिया हाथे पान के बीड़ा करिना समधिया समीनती सिराया जुनावा जे सिर कबहू नावेला से हो जुनावाई बेटी हो सीता बेटी कारण सिराया जुनावा द्वार पूजा करा के बरात जनवा से जाती राजा जनक जी धूर छक के पानी भेजत नहीं तो राजा दशरथ जी नहवावन खाती वस्त्र भेजत छोड़ दो भैया छोड़ दो भैया छोड़ दो 4 गो वस्त्र सीता उर्मिला मांडवी सुरती खिती खती जाती तो राजू बाबू एहो जा अष्टजाम भइल बा भगवान के विवाह होता तो वस्त्र आइल होखे तो ठीक है बा आ ना वस्त्र आइल होखे विवाह खातिर तो पियर धागा भी भगवान के नाम पर सीता मैया के नाम पर चढ़ा दिया जाला यदि पियर धागा रंग के ना रखल होखे तो वस्त्र के दाम भी रुपया भी दे दिया जाला अरे माई बड़े बड़े बुंदावा पर तू है रे माई अरे माई के करे बबूनी भीजे तू है रे माई अरे माई सुना नारायण के बबूनी भीजे तू है रे माई अरे मैं सुना नारायण के बाबूनी भीजा तू है रे भाई अरे माई बड़े बड़े बुंदावा पर तू है रे माई साबुन भी तैयार है तेल भी तैयार है साबुन भी तैयार है तेल भी तैयार है प्रेम से नहा लो बनी जाना ससुरार है प्रेम से नहा लो बनी जाना ससुरार है स्नान करा के आ जितना नेक राम जी के आंगन में भइल बा अच्छा कोनो बात ना ई श्रद्धा के जय जयकार बा राजू बाबू के ओर से कपड़ा के दाम मिलल बा हार्दिक अभिनंदन करब आंगन में जितना नेक राम जी के भइल बा उतने नेक सीता मैया के भी सारा नेक संपन्न करा के माड़ो में से खबर जाता कि अब भसुर जी के आंगन में भेजल जाओ तो भसुर जी राम जी के बड़ केहू भाइये नहीं थे तो भसुर बन के किए जाए तो वशिष्ठ जी के बेटा वामदेव जी आंगन में भसुर बन के गइल बानी आ कन्या निरीक्षण जावना के गुरहथनी कहल जाला ओकरे के संपन्न करौले बानी आ तब राम चारे भाई के आंगन में बुलावल जाता सखी लोग आरती उतारता तो आरती उतरला नु राजू बाबू तो हमरा अपना बियाह के दिन याद पड़ जाला रौरो बियाह भइल बा का महाराज अब बियाह नहीं के बोले पूरा सवा तेज बाजता जानो एक बार हमरा अपना बियाह के बात रुआ के बताओ तनी का आरती में दुल्हा लो रुपया डाले ला लो तो दुल्हा यदि 1000 रुपया डाल दी है आरती में तो सवेरे लड़की के पापा 1000 मिला के दुल्हा के 2000 दे दी है यदि दुल्हा 2000 डाल ले बड़े तो लड़की वाला 2000 मिला के दुल्हा के 4000 दी है
ई बात जब हम सुननी तो हमार बियाह अभी ना भई रहे ना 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 हमरा मन में लागल लड्डू फूटे राजू बाबू आहा बाप रे कौन चीज के लड्डू जी हम सोचनी कि ऑनरे लोग दहेज मांगे हां सोचनी अपने मनवा में हां ये ऑनरे लोग दहेज मांगे मांगेला हमार बियाह होई नु हां तो जाके आरती के थरिया में एक हली 1 लाख का गोडी एगो डाल दे इहे बात हमरा मन में रहे हां आ सोची कि 1 लाख जहां डॉलर नहीं हां 1 लाख तो बिना मंगले उ लौटा दी है हमरा के मिला हां बाकी आदमी के सोचल नानो होला ना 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 बियाह हमार भइल हां बाकी थावे मंदिर में हमार बियाह हुआ हां तो ओहु जा हमार साली लो आरती कोइल आइल आ जान जाए हमार साली कम ना ना 8 गो हमार साली लगी आहा बाप रे बाप तो साली लो आरती कोइल हमार हां तो सोचनी कि हो या डालिए दी डाल दी बाकी फिर एगो मनवा में सोचनी कि आही दादा आही दादा कहीं डालत तानी अब पांडा लोग मंदिर के पुजारी लोग कहे कि जी हमनी के हो गए हां तब तक काम गबड़ाई हां चाहे साली लो अपना में बांट लिहल तो ना डलनी हो जाए हां ना डलनी हां आ जब मेहरारू होइली हां तो ये बात कहनी तो लगली कपार ठोके हां कहली कि जायदी भगवान जौन करले तो निमने करेले हां हम कहनी बात का हो कहो कह तो कहतरी कि जानते नहीं हमरा के यहाँ के नियम है कि दुल्हा लो जौन पैसा डाल देला हां उ लौटावल ना जाला राख लिहल जाला हां उ काहे खाती जी उहे पैसा सब टेंट वाला के दियाला समियाना वाला के साउंड वाला के हम कनी जाय दो भगवान के कृपा भेल कम से कम 1 लाख बाँचल तो कहता लोका उतार सखिया हो उतार सखिया उतार सखिया हो उतार सखिया हे उतार सखिया हो उतार सखिया उतार सखिया हो उतार सखिया चार दुल्हा के आरती उतार सखिया चारो दूल्हा के आरती उतार सखिया चार दुल्हा के आरती उतार सखिया चारो दूल्हा के आरती उतार सखिया मेनवा कम भइल बा भैया मेनवा के तनी बढ़ा के रखी मेनवा के राउर साउंड इतना ना सुंदर बजता आज हमार मन मिजाज बुझी की अति प्रसन्न बा हां आज जितना सुंदर साउंड बजता उतने सुंदर व्यवहार करोरा बानी कि कितनो परेशान करतनी से हमनी के तनी होई बड़ा हो तनी हो बड़ा हो हां बाकी ये कहली डांट के केहू के बोलले नहीं खे ना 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 बाकी तनी में बढ़ाई बड़ी सुंदर बाई ते साउंड ए बाबू आरती भइल प्रभु श्री राम के आंगन में परछावन भइल भाई अब तब सखी ले 4 गो धोती लेके आवत आहा आ कहत लो के दुल्हा दूल्हा अरे पियर धोतिया हो पियर धोतिया हो पियर धोतिया आ तनी पेन्ह लिए दुल्हा पियर धोतिया तनी पेन्ह लिए दुल्हा पियर धोतिया पियर पियर धोतिया के हरिहर किनारी भाई भैया नहीं जो पहिरब तो देवे लगब गारी अरे हंस हंस कहे मिथिला के अवरतिया पियर रहिला तनी पेन्हलिए दुल्हा पियर धोतिया तनी पेन्हलिए दुल्हा पियर धोतिया राम चारो भाई धोती धारण कैले बानी आ अब राजा जनक जी से कहल जाता कि अपने कन्या दान करी कन्यादान के पहले मारो में हंसी खुशी रहे बाकी कन्यादान के बेरा आवेला ए राजू बाबू की ऐसन पत्थर दिल वाला होई जेकरा आंख से आंसू ना गिरी दुश्मन के भी करेजा पिघल जाला राजा जनक जी जांघे बैठौले बानी राजा जनक जी के हाथ में सुनैना रानी के हाथ दियाइल बा और सुनैना रानी के हाथ में माता भगवान राम के हाथ दियाइल बा और भगवान राम के हाथ में माता जानकी के हाथ दिया लड़की लोग गावे आज जितने गावेला वो तो लयदारी गावल जाई ना अरे गाइए लेबे तो अब उतना समय विस्तार करे के नहीं है
ना कोनो बात नहीं ओकरा के रह दो दूसरा दिन उनका से सुन ए बाबूया लोग रोवेला जितने उतने गावेला उतने रोवेला कि काहे के पापा बुखारा खोनवानी काहे के बनवनी चारू घाट काहे के पापा धिया जाना मवन काहे के खोजिले दमाद एक जवाब लोग माथावा मिसे के बेटी बुखारा खोनवानी सभावा बैठे के चारू घाट जंघिया बैठे के बेटी दिया जाना मोहनी पौआ पाखर के दामाद ऐसा ऐसा बात लोग कहला भैया केहू खाना लेके बैठल होखे तो खानो निमन ना लागेला लोग गीत गावेला कोठावा ऊपर पापा हो मोरवा बोलुए मोरवा बोलिया सोहावन हो लगुए मोरवा बोलिया सोहावन हो लगुए जागले रही हाय पापा जागले हो रही आज मारावा चोरिया होई है आज मारावा चोरिया होई है चोरावा के नामा बोत तू हो बेटी कौन चोरावा चोरिया हो करी है कौन चोरावा चोरिया हो करी चोरावा के नामा रामचंद्र हो दुलाऊ है चोरावा चोरिया हो करी है चोरावा चोरिया हो करी है सब संपत्तियां पापा हो बाची गई है सीता बेटी चोरिया हो जो श्री राजीव शर्मा जी कन्यादान में बहुत बहुत रुपए दान करी हार्दिक अभिनंदन करब बाबा जान है हर बैठली बेटी भैया मुखावा है रेली हेराते हेराते हो बेटी के नैना धरला आलो रावा राजा जनक जी देखनी अपना बेटी सीता के आंख में आंसू तो भर भर आंख लोर हो गई पूछे लगने की ये बेटी काहे रोता है किया तहारा घटल है बेटियान धान सोनावा किया तोहारा घटल ये बेटी हंस राजा घोड़ावा जानकी मैया कहले कि बाबूजी
का कहतनी नहीं हमारा घटल हो पापायन धन सोनामा नहीं हमारा घटल ये पापा हंसराज घोड़ावा तो कहे रोतारू जब कुछ नहीं थे घटल तो कहे रोतारू तो सीता मैया कहे कि बाबूजी एक श्री मुन्ना शर्मा जी बहुत बहुत पुरस्कार देनीय कन्यादान में हार्दिक अभिनंदन करब एक घटल ये पापा मैया जी के गोदिया आचर में हम सियान भइल बानी तो माई के आचर रउरा छीन लहनी आई अब कहतनी कि का घटल दूसरे में छुटलिए पापा संग के हो सहेलिया दूसरे में छुटलिए पापा संग के सहेलिया कन्यादान कोके सब आंख पोंछल आंगन में भावर घुमावल जाता लवा मिलावल जाता सखी लोग कहता कि लौआ मिलावा लक्ष्मी निधि भैया बहिना तोहार है आहे आंगूठ धरी रामचंद्र दुल्हा सुभावा तोहार। हमने क्या अवधेश बाबा हमरा के पुरस्कृत करी बहुत सुंदर लयदार नाम सुनले रहनी हम शायद कहीं मुलाकात ना रहल है आया भावर घुमा के लवा मिला के सखी लोग भगवान से कहते कि हे दुल्हा सुन के सिंह रवाली हले सखी सब खाले सिंदूरा लगाई दुल्हा करके विचार है सिंदूरा लगाई दुल्हा आज से सिया जानकी बेटी भैली तोहार है आज से सिया जानकी बेटी भैली तोहार है जिंदगी भर सही है दुल्हा दुल्हन के भार है जिंदगी भर सही है दुल्हा दुल्हन के भार है कोहबर में भगवान राम के भेजल गई भगवान राम कोहबर में 7वां महीना रहल बने प्रमाण मिलता कि 7वां महीना के अंदर में घर में से बाहर भगवान राम नहीं निकलल 7वां महीना कोहबरे में रहल बने आ 7वां महीना के बाद एक साथ में राजा जनक जी 4 गो बेटी के विदा करते अब सोच ली कि हमने के घर से एगो बेटी के विदाई होला तब बुझाला कि करेजा पर बिजली गिरी आज एकरा घर से एक दिन में 4 गो बेटी के विदा हो का स्थिति रहल हो यो परिवार के अरे विदैया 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 हो 4 दुल्हन के भई विदैया हो 4 दुल्हन के भई अरे विदैया हो 4 दुल्हन
दुल्हन के भई कान्हे उठाई ली हले 4 गो महारावा कान्हे उठाई ली हले 4 गो महारावा होत रहे भोर के समैया हो 4 दुल्हन के भई बिदैया हो 4 दुल्हन के भई अरे बिदैया हो 4 दुल्हन के भई विदाई के समय में स्थिति कैसन बा अवधेश बाबा कहीं रे बाबूजी कहीं रे मैया कहीं रे बाबूजी कहीं रे मैया सखिया सहेली कहीं भाई भौजैया आओ बेरा हमनियों के कोनो न कोनो रूप में जरूर होखब सब भले हमनी के याद नहीं खे ऐसे हम कही ले रोवल समनो जवा बबैया हो 4 दुल्हन के भई बिदैया हो 4 दुल्हन के भई बिदैया हो 4 दुल्हन के भई प्रेम से बोली 4 दुल्हा सरकार की जय 4 दुल्हन सरकार की जय बड़ा नी मलेदारी सुंदर नहीं हो